संगवारी हो, जोहार। छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी समाज के कइसे अपमान होइस, एला छत्तीसगढ़ के 3 दिन के जेन युवा उत्सव आयोजित होइस, ओखर आखिरी दिन जेन कवि सम्मेलन के आयोजन होइस, ओमा देखे जा सकत हे। खेल एवं युवा संगवारी हो, जोहार। छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी समाज के कइसे अपमान होइस, एला छत्तीसगढ़ के 3 दिन के जेन युवा उत्सव आयोजित होइस, ओखर आखिरी दिन जेन कवि सम्मेलन के आयोजन होइस, ओमा देखे जा सकत हे। खेल एवं युवा कल्याण विभाग कोति ले आयोजित 3 दिन के युवा उत्सव म आखिरी दिन कुमार विश्वास के संग म कवि सम्मेलन आयोजित रहिस। ये सम्मेलन म कुमार विश्वास तो आइस, वो ठीक हे, स्वागत हे। कुमार विश्वास अपन टीम के कवि के संग आइस, वो भी ठीक हे, ओखरो स्वागत हे। फेर सवाल ये उठत हे कि छत्तीसगढ़ राज, छत्तीसगढ़ राज के उत्सव, छत्तीसगढ़ के युवा मन बर आयोजित उत्सव, फेर इही युवा उत्सव के आयोजन म आयोजित कवि सम्मेलन म छत्तीसगढ़ के युवा मन काबर नइ रहिन? काबर छत्तीसगढ़ के युवा कवि मन के अनदेखी होइस, ये सवाल हे। अउ मजेदार बात तो ये हे कि जब ये विषय आइस, एमा गोठबात शुरू होइस, कुछ कवि मन जेन हे आपत्ति करिन, तो खेल एवं युवा कल्याण विभाग के अधिकारी मन कहिन कि कवि सम्मेलन के आयोजन जेन हे संस्कृति विभाग करवाए हे। लेकिन जब वो संस्कृति विभाग के अधिकारी मन से गोठबात होइस, तो पता चलिस कि नहीं, एला तो जेन हे खेल विभाग कराए हे। अब दोनों अधिकारी एक दूसर ल जेन हे जिम्मेदार बतात हे कि कवि सम्मेलन काखर कोति ले आयोजित होइस अउ एमा कइसे छत्तीसगढ़ के युवा कवि मन नदारद हो गए। बाते बात में यहू पता चलिस, वो कवि मन जेन हे बताइस छत्तीसगढ़ के, कि कुमार विश्वास ह साफ तौर पे ये कहि दिस कि छत्तीसगढ़ के कवि ओखर टीम म नइ रहि सकय। काबर नइ रहि सकय भाई? अउ नइ रहि सकय तो फिर तोला आना ही नहीं चाहिए। अब सवाल ये उठत हे कि ओला काबर नहीं आना चाहिए, चूंकि सरकार बुलाए हे तो आबे करही। तो सवाल ये उठत हे कि सरकार जेन हे ये बात ला कइसे मान लिस, कुमार विश्वास के शर्त ला कइसे मान लिस? कुमार विश्वास जेन बात कहिन कि छत्तीसगढ़ के जेन हे कवि नहीं हो सकय, मैं जेन कवि ल बुलाहूं अपन संग म, तेने कवि कवि सम्मेलन म हो सकत हे। ये बहुते जेन हे दुखद बात हे। अउ एकर जम के विरोध जेन हे सोशल मीडिया म शुरू हो चुके हे, होवत हे। कतको झन जेन हे कुमार विश्वास के समर्थन घलो कहत हे, कहत हे कि कुमार विश्वास बहुत लोकप्रिय कवि हे, वो जेन चाहे तेन अपन हिसाब से करवा सकत हे, मनमानी करथे, ओला करे के अधिकार हे। वो जेन हे कविता के जेन हे एक बाजार तैयार करिस, कवि मन ला जेन हे एक मंच प्रदान करिस। छत्तीसगढ़ म अइसन कोनो कवि मन हवय तो ओमन ला आघू आना चाहिए। पूछत हे कि छत्तीसगढ़ म जेन हे कवि कोन कोन हे, तो छत्तीसगढ़ म बहुत झन कवि हे। चूंकि ओमन ला मंच नहीं मिले तो ओखर नाम जेन हे ज्यादा नहीं आए। भरत कवि हे, मनोज हे, देवेंद्र हे, अभिषेक हे, प्रवीश हे, अइसन बहुत सारा नाम हे जेकर कविता जेन हे देखे, पढ़े, सुने जाथे। हमारे यहाँ के जेन हे युवा कवि हीरामणि वैष्णव जेन हे वहू जात हे। अब कुमार विश्वास के संग आने वाला ही जेन कवि मन हे तेने मन बड़का कवि हो सकत हे, अइसे नहीं हे। ओखर ले ज्यादा जेन हे अच्छा पढ़ने वाला, कहने वाला कवि मन घलोक जेन हे इही छत्तीसगढ़ म हवय। फेर उमन ला मौका नहीं मिलिस। अउ दिक्कत तो ये हे कि ये बात के जेन हे विरोध सब कोति ले होना चाहिए, वो विरोध जेन हे सब कोति ले नहीं होवत हे, वो विरोध सिर्फ उखर तरफ ले होवत हे जेन छत्तीसगढ़ माटी के जेन हे सम्मान बर जीथे, जेन छत्तीसगढ़ माटी के जेन हे मान अउ सम्मान के बात कहिथे। दुख के बात ये हे कि सरकार तक ये बात पहुँचे के बाद भी सरकार ल लगथे कि नहीं, हमन तो जेन चाहन तेन कर लन। अइसे नहीं हो सके। अउ सरकार ल एखर चीज के आभास ही नहीं हे कि कतका बड़े जेन हे गलती हो गे हे, या ओमन ल लगथे कि अब तो हमन जेन हे सरकार म हन तो कोई फर्क नहीं पड़े, तो फर्क तो पड़ही साहेब। या वो अधिकारी मन ल अइसे लगथे कि हमन कुछ भी जेन हे अपन हिसाब से जेन हे आयोजन करवा लेबो, तो अइसे तो नहीं हो सके। हो सकत हे आज आयोजन आप करवा लेव, लेकिन आघू बड़ा जेन हे सचेत रहे ला पड़ही। हो सकत हे अभी आप जेन हे पावर म हव, तो आपके पास जेन हे जेन चाहो तेन आप कर सकत हव, लेकिन जागत हे, धधकत हे छत्तीसगढ़िया मन। अब एखरे सेती तो कहे हे लक्ष्मण मस्तुरिया जी ह कि एक ना एक दिन ये पीरा हा रार मचाही रे, नरी कटाही बैरी मन के, नवा सुरुज फिर आही रे। तो नवा सुरुज तो आबे करही साहेब, आज नहीं तो काली आही। आज आपके पास जेन हे पावर हे तो आप ओकर इस्तेमाल जैसे चाहे तैसे कर रहे हो, लेकिन अवइया बेरा म उही पावर एक दिन कोनो ठेठ छत्तीसगढ़िया के हाथ म पहुंच जही ना, तो फिर पता चलही कि जेन हे आयोजन होथे किसे अउ काखर बर होथे। संत पवन दीवान जेन हे इही सब पीरा ले लेके कहे भी रहिन एक पइत कि छत्तीसगढ़ में सब कुछ है, एक कमी है स्वाभिमान की, मुझसे सही नहीं जाती ये चुप्पी वर्तमान की। तो मोर से ये चुप्पी तो सहे नहीं जात हे, ते पाए के जेन हे मैं ये वीडियो में आपके संग आए हों। आप ल लगथे कि जेन सही हे तो वो सही बर जेन हे आप ला आघू आना चाहिए, गलत हे तो वो गलत के जेन हे खुल के विरोध भी होना चाहिए। जय जोहार।